नेपाल सम्बत 1135 असलगा 1 शुक्रबार खुन्हु नेपाल भाषा परिषदया ग्वसालय् थ्व बाल साहित्य, वरिष्ठ बाल साहित्यकार शान्तिदास मानन्धरजु, अले वय्कःया न्वचु, वय्कलं झीत विषय ब्यूगु दु, झीगु समाज व मचा साहित्य। ई विषय वय्कलं नवानी। अले व नाप धुंकाः झीसं छगू हानं मेगु थन पिसकं हे छगू सफू उलेज्या नं झीसं ज्याझ्वः तयाच्वनागु हे जुल। व धइगु हनेबहःम्ह वरिष्ठ आख्यानकार मथुरा साय्मिजुया ब्लू डल धाःगु किताबयात अंग्रेजी अनुवाद यानादीगु, अले डाक्टर तेजरत्न कंसाकारपाखें अनुवाद जूगु जुल। व ज्या नं झीसं थन उलेज्या जुइ। अले आः दकलय् न्हापां छिकपिन्त लसकुस यासें नेपाल भाषा परिषद थ्व झी सभाकक्ष धायेमाल चिधंगु, उके झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। अले कार्यक्रमय् झीसं स्वयाच्वना, मचायात गुकथं चाहिँ झीगु समाजय् स्थापित यानाः गुकथं सम्मान बीब्यू, वयात चाहिँ हयेगु धायेबलय् चाहिँ झीसं गथे मतबू ब्यंकेगु, अले मचायात जंक्व यायेगु, मचायात व्रतबन्ध यायेगु, थ्व फुक्क मचा नापया व्यवहार खः। व व्यवहार झीगु चाहिँ थ्व समाज खः। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं छु धाःसा मचायात थुलि सम्मान कथं ब्वनाच्वना धयागु खँ झीसं मचाया पाश्चात्यया गुबलें गुबलें माने थ्व चाहिँ उदाहरण कायेगु, गुबलें पिने पिनेगु, अनेक अनेक यायेबलय् झीसं मचायात गुकथं हयाः थकयाः सम्मान याना वयाच्वना, गुकथं वयात गन तयेत छकथं झीसं चाहिँ संस्कृतिं वयात व्यवहार याना वयाच्वना। झी ल्वःमना मना वनाच्वंगुलिं थज्याःगु चाहिँ कार्यक्रम लुमंके थें, रिन्युअल थें। आः लखुन्तिनि फाल्ल फाल्ल वःगु किताब the blue डलया चाहिँ नि उलेज्या झीसं पाखे वने। व ब्लू डल उलेज्या यायेगु लागि नं जिं नायःजुयात, अले थौंया सभापति फणीन्द्ररत्न दाइयात जिं इनाप यानाच्वना। अले थ्व किताब बियादीत जिं झीसं दुनुगलं छेँ सुभाय् मछासे मगाः। थ्व परम्परा नेपाल भाषा परिषदपाखें न्ह्याबलें देछाने धइगु मनं च्वनाच्वना। अथे छिकपिन्सं नं थ्व ज्याय् ग्वाहालि याने धइगु नेपाल भाषा परिषदं न्ह्याबलें नुगः hueyaकाच्वंगु दु। थौं तसकं लय्ताःगु दिं जुल जिगु लागि, छाय्धाःसा नेपाल भाषा परिषदय् जिगु बाखं सफू ब्लू डलया अंग्रेजी भाषां अनुवाद जुयाः थौं पिहां वइच्वनाच्वन। थ्व सफूया लुमंके बहःम्ह व्यक्ति धइम्ह डाक्टर तेजरत्न कंसाकारजी हे खः। छाय् कि थौं जिगु सफू अंग्रेजी भाषां अनुवाद जुयाः पिहां वइच्वनाच्वन। थय्क लुमंकाः स्वयेबलय् जि मनू, जिगु साहित्य कृति, साहित्य ख्यलय् जिगु योगदानयात थय्क लुमंकेबलय् थःम्हं तुं नं तःधं हे दये धुंकल। न्यागू दशक फुनाः खुगू दशकय् क्यनाच्वनाच्वन जिं साहित्यिक जिगु जीवन यात्रा न्ह्याः वइच्वनाच्वंगु। तर अजू चायापुगु खँ थ्व खः, जिगु मान्यता ला छु धाःसा जिं दकलय् न्हापां थःगु भाषां च्वये, नेपाल भाषां च्वये, अले व वस्तुयात नेपाली अनुवाद या, या अंग्रेजी अनुवाद या, थःगु हे ल्हातिं दकलय् न्हापां मेगु भाषां जिं च्वये मखु, थःगु हे मांभाषां च्वये, अले माल धाःसा वइत मांमांपिन्त मेमेगु भाषां अनुवाद यानाः यंके धइगु नं जिगु थ्व मान्यता खः। व हे अनुसार नं थय्क लुमंकेबलय् व 40 दँ, 50 दँ, 55 दँया दौरानय् जिं ग्वपु बाखं च्वल जुइ, 100म्हया कला जुल जुइमाः। सफू ल्याःख्याःसां नं 15गू 15गू सफू दये धुंकल, पिहां वइच्वनाच्वने धुंकूगु। निगू सफू ला थ्व निला स्वलाइ दुने मेगु पिहां वइतिनि, थ्व बाहेकं थ्व गुलि नं पिहां वइच्वन, फुक्क थःगु हे भाषां पिहां वइच्वन, नेपालीं छगू हे पिहां वइच्वनाच्वंगु मदु, अंग्रेजीं नं छगू हे पिहां वइच्वनाच्वंगु मदु। वास्तवय् गनं गनं मालीबलय् जिं नेपालीं च्वये मसःगु मखु, नेपाली भाषां नं च्वये सः। तर थःगु भाषां च्वयेबलय् गुलि थःगु मनय् च्वंगु भावयात व्यक्त याये फइ, व मेगु भाषां याये फइ मखु धइगु जिगु मान्यता अनुसार मालीबलय् नेवाः भाय्‌यागु नेपाली नं छगू निगू तसकं कम जक बाखं अनुवाद जूवंगु दु। जि भम्चा धइगु बाखं म दुलही धकाः अनुवाद मोहन हिमांशु थापाजुं यानादीगु खः। अथे संस्कार धइगु बाखं नं छकः नेपालीं माःबलय् जिं मयासें थन सुवर्णजी न्ह्यःने दी, वय्‌कलं अनुवादक जुयाः उकेत अनुवाद यानादीगु खः। नेपाली जिगु व अनुभव खः। तर अंग्रेजी धाये धाल धाःसा जिगु छगू हे सफू पिहां मवःनि अनुवाद जुयाः। थौं थ्व पिहां वइच्वंच्वन। अकिं जिगु लागि थ्व तसकं हे लय्‌ताःगु खँ जुल। त थःगु नुगः खँ प्वंकादीत जिं चाहिँ नि डाक्टर तेजरत्न कंसाकारजुयात इनाप यानाच्वना। सुभाय्। मथुराजी चाहिँ वास्तवय् जिमि पुलांम्ह पासा खः। एमए ब्वनाबलय् नापं हे का। अंग्रेजी भाय् व साहित्य विषयलय् जिमि, सायद थ्व एमए यानाः 40 वर्ष दये धुंकल। 40 वर्ष दये धुंकल। तर जिमिगु सम्बन्ध चाहिँ वास्तवय् न्ह्याबलें दु का। वय्‌कःया चाहिँ सफू चाहिँ जिं यक्व ब्वनाच्वना। जिं उथाय् चाहिँ मलाः जुन्ति अनुवाद याये नं मतिइ मवल। अले उखुन्हु चाहिँ थन गोष्ठी जुल अनुवाद साहित्यया। उथाय् चाहिँ जिं नवानाबलय् छम्ह छम्हय्‌सिगु नां कयागु दु। मथुरा ग्व, मथुराजी चाहिँ छिगु चाहिँ नां यक्व बांलाः। ओराय् समाजय्, नेवाः समाजय् चाहिँ छिगु फुक्कसियां म्हस्यू। त पिने छितः म्हमस्यू। पिने छितः म्हमस्यू। शशिकला मानन्धर म्हमस्यू। बुद्ध साय्‌मि म्हमस्यू। राजा शाक्य म्हमस्यू। आः जिं उखुन्हु धयागु खः का ला, धुस्वां साय्‌मिया गंकी चाहिँ जितः यक्व हे किताब काः वःगु दु। जिं अनुवाद यानाबलय् जापानिजत वःगु दु, कोरियनत वःगु दु, इन्डियनत वःगु दु, सुसु वः, सुसु वः का। इमिसं धाल कि, ए, छिमिगु भाषा, छिमिगु चाहिँ साहित्य बल्ल उपन्यास नं दु जुयाच्वन। व किताब चाहिँ विशेष द छु बियादिसँ, जिं छकः स्वये। मेगु नं छुं दु ला धकाः न्यनाबलय् उथाय् चाहिँ जिके छुं हे मदु बियो। मेमेगु छु छु दु नेवाः भाय्‌या धइबलय् चाहिँ जितः लाज परे जुल। ए, थ्व चाहिँ अनुवाद यानाः चाहिँ विशेष पिकाये माःगु आवश्यक दत। थ्व अनुवाद मयाकं चाहिँ मेपिन्सं झीगु साहित्य म्ह हे मसिल, मूल्यांकन हे मजुल धइबलय्, आः छु याये माल? जिं उखुन्हु धयागु खः, छगू अनुवाद याइपिं चाहिँ धमाधम मदयावन। तीर्थराज मन्त, दमनराज मन्त, माधवलाल नं मन्त, केशरलाल श्रेष्ठ नं मन्त ला। जुबलय् चाहिँ अनुवाद साहित्य चाहिँ विशेष चाहिँ झीत विकास याये माःगु टाइमय् वय्‌कःपिं सल्लाहकार, वय्‌कःपिं विशेष चाहिँ अनुभव दुपिं मन्त। जिं छु धयागु धाःसा छगू पुचः खडा याये माल। अनुवाद साहित्य विशेष थकायेगु लागि अनुवाद यायेत विदेश भाय् सःपिं, अंग्रेजी जक मखु, नेपाली नं जुइ फु, हिन्दी नं जुइ फु, हला? फ्रेन्च भाय् नं जुइ फु, जापानिज भाय् नं जुइ फु। सुनां सुनां छु छु भाय्, विदेश भाय् सः, व इपिं चाहिँ न्ह्यःने तयाः इमित चाहिँ छगू किसिमं वर्कसप याये माल, इमित ट्रेनिङ बी माल। अनुवाद यायेगु चाहिँ विधि, अनुवाद यायेगु विशेष चाहिँ यायेगु तरिका झीसं चाहिँ वय्‌कःपिन्त बी फुसा, अले व गु पुचः खः, व पुचः नं विशेष चाहिँ अनुवाद साहित्य थकाये फइ। झीगु चाहिँ साहित्य चाहिँ पिने थ्यंके फइ। उके अले चाहिँ छु जुइ धाःसा झीगु साहित्य मूल्यांकन जुइ। आःतक अनुवाद यायेगु विशेष चाहिँ यक्व हे बाकि दनि। झीगु पुलां पुलांगु सफू गु पालिं चाहिँ पिहां वइच्वंच्वंगु व नेवाः भाषां अनुवाद जुल। आः विदेश देशं छु धाल धाःसा पुलां पुलांगु बुद्धिस्ट लिटरेचर, बुद्धिस्ट लिटरेचर, उलिमछि दु ला। व नं बिचय् अनुवाद छकः याये दःसा ज्यू। पालि भाय् नं चाहिँ नेवाः भाय् चाहिँ अंग्रेजी जुल का। तर नेवाः भाय् मसःपिन्त अंग्रेजी हे माल। अय्‌जूगुलिं इमिसं चाहिँ झीगु चाहिँ साहित्य, झीगु चाहिँ धार्मिक साहित्य, झीगु चाहिँ मौलिक साहित्य, झीगु चाहिँ वास्तवय् चाहिँ पुलांगु साहित्य, न्हू साहित्य, होला। व छगू छगू नमुना कयाः चाहिँ झीसं अनुवाद याये दःसा। अले नेवाःतय्‌गु साहित्य तःमि, तःमि जुयाच्वन का। झीसं सिया मस्यू धइगु चाहिँ आभास यानाः झी थ्व अवस्थाय् थ्यंसा, झीसं ला झीगु चाहिँ विशेष चाहिँ मापदण्ड, झीगु साहित्यया चाहिँ स्तरीय थाहां वनी, थाहां वनी। झीगु साहित्य चाहिँ अथवा जिं मथुरायात धयागु खः, वय्‌कः मस्यू, उलिमछि दये धुंकल खला, तर वय्‌कः चाहिँ विशेष थ्व पहिला पटक जिं चाहिँ वय्‌कःया बाखं चाहिँ अनुवाद याना। वय्‌कः चाहिँ जीवनी दु, उपन्यास दु, बाखं यक्व दु, सलंसः दु। जिं चाहिँ फुक्कं नं मब्वनानि, तर छुं ब्वनाबलय् चाहिँ विशेष चाहिँ वय्‌कःया स्टाइल, वय्‌कःया चाहिँ प्लट, ब्लू डलया प्लट चाहिँ द यःताल का। ब्लू डल छगू किसिमय् न्हू तरिका, छगू गु खः व कि छगू संघर्ष दु खः। व संघर्ष मन्त धायेगु व विशेष चाहिँ व बाखं बांलाइ मखु का। संघर्ष माः। व संघर्ष दु उकी। तःमि व चीमि, छम्ह चाहिँ व्यापारी, महाजन, साहु महाजन, छम्ह चाहिँ गरिबी। व सम्बन्धी चाहिँ कन्फ्लिक्ट, व सम्बन्धी चाहिँ आर्सनल, व चाहिँ वास्तवय् तरिका बांलाः। दल यः का व बाखं। अले वय्‌कलं धइमदीबलय् जिं अनुवाद याये धकाः मतिइ तये धुंकल। आः थ्व पिहां वल, खुसिया खँ खः। मेमेगु चाहिँ झीसं चाहिँ कदम थें उठाये। हनेबहःपिं छिकपिन्त दक्वसित। थौं तसकं खुसिया दिं। थ्व परिषद व जिमिसं छिगु लागि छु त्याःसा चाहिँ नि छिगु उखुन्हु लः थें मखु, खुसि थें बाः वनेगु लागि जिमिसं छु ग्वाहालि याये? जस्तै, जिमिसं चाहिँ दिछ्वबीजि। अले छगू जिं नं छगू न्ह्यसः तये मास्ति वः शान्तिदास दाइत। व चिल्ड्रेन लिटरेचर व चिल्ड्रेन बुक्सय् छु फरक दु? बाल पुस्तक व बाल साहित्य छु फरक दु रे? थ्वयात थथे यानाः चाहिँ थ्व खँ थथे यानाः स्वल धाःसा बांलाइ का। आः छम्ह बुढा नं बिरामी जुल, छम्ह मचा नं बिरामी जुल धाःसा छु वासः नके माली? व हे रोग जुल धाःसा छु वासः नके माली? झीसं ला वासः ला व हे जुइ, मात्रा जक फरक जुइ, मखु ला? उकिं मात्रा, छगू मात्रा फरक जुइ, छगू वइत छथुं वासः जक चाहिँ नुने मफुसा, वं गय् याःसा नुने फइ, नुने फय्क चाहिँ नके माल, अय् जुल धाःसा बांलाइ। जिं न्यनातयागु ला चाहिँ वय्‌कलं खँ तये सिधये धुंकाः झी नायः भाजुं थ्व सभायात विसर्जन यानादी, थःगु नुगः खँ प्वंकाः सुभाय् नं देछाना। साहित्य च्वइपिं पासापिसं थःपिसं मेपिन्त तयेगु पति गु आदर खः, व आदर ला तयेमाः। छाय्‌धाःसा झीगु समाजय् छम्हस्यां मेम्हय्‌सित आदर तयेगु पति अज्याःगु समाज झीसं निर्माण यायेगु झीगुपाखें कुतः जुइमाः। थ्व बांलाःगु खँ खः। आः मस्तय्‌त नं आदर तयेबलय् भचा गथे च्वं, व ला अवश्य नं च्वनी। छाय्‌धाःसा थ्व थःत चाहिँ हिलेगु पति कुतः झीसं यायेमाःगु। आः म्हिगः तक छ धयाच्वनाम्हय्‌सित, आः छि धायेबलय् ला धाये मछिं थें जुया वइ छु। व अवश्य हे जुइ। जिं ला छगू छु धया धाःसा, आः झीथाय् देशय् चाहिँ जुजु धइगु मन्त ला ज्यू। आः जुजुं थःत थःम्हस्यां छु धाइ? श्री 5 महाराजाधिराज धाइ। अले हामीबाट गरिबक्सेका छौँ धाइ। हँ? आः जुजु ला मन्त, आः गरिब बक्सी याकाः छुं धइगु ला म्वाःल। आः युनिभर्सिटीत छगू समस्या वल। आः जुजुयात गरिब बक्सी याकाः छुं ला धयाच्वने म्वाःल। आः जुजुयागु खँ वइबलय् गर्नुभएको छ धायेगु ला कि, गरेका छन् धायेगु ला कि, गरेको छ धायेगु ला? समस्या वल धाःगु नि ला जिं। उकिं ह्यूपाः हयेबलय् समस्या वइ। व समस्या वइयात थःम्हस्यां पचय् याये फय्केमाः। यदि धात्थें छिं छि धकाः धयागु धायेमाःगु खः धकाः धयादीगु खःसा, वयात लागू यायेत नं अवश्य मेहनत यानाबियादिसँ। अले अवश्य लागू जुइबलय् बांलाइ। खला, आः जिं न्हाचः तक छ धयाच्वनाम्हय्सित छि धकाः धायेत ला जिं न्हापालाक थःत फेरे याये माल नि, थःत हीके फय्के माल नि। गथे थःत हीकेत थाकु नि, समाजयात हीकेत गथे थाकु, थःत हीकेत नं गथे थाकु। थ्व तसकं थाकु। थाकु ज्या खः। थाकु ज्या याये फत कि तिनि बांलाइ। अय्जूगुलिं छिं गु धयादीगु खँ खः, व पक्का नं थाकु खँ खः। र थाकु यायेबलय् तिनि अले न्हूगु चाहिँ समाज चाहिँ निर्माण जुइ। छता खँ थ्व जुल। आः गन तक चाहिँ माने मचा क्यब छाय् दित, छाय् मदित धइगु जिं लिपा तयाः च्वने मखु ला। आः मचा साहित्य जि ला चाहिँ चाहे नेवाः भाषा चाहिँ च्व, चाहे नेपाली च्व, जि मचा ख्यलं चाहिँ जि पिने मखु। छाय्धाःसा जि मचा ख्यःया जि छम्ह चाहिँ विद्यार्थी खः। जिं सय्के मानिगु यक्व हे दु। उकिं गुलि जिं ज्या यानाच्वना, उलि हे जिं न्हू न्हू खँ सय्काच्वनागु दु। अझ सय्के मानिगु यक्व खनागु जूगु जुनिंतिं जिं थ्व ख्यलय् ख्यः त्वःता वने फइ नं मखु। छाय्धाःसा थ्व हे ख्यलय् चाहिँ च्वनाः जिं यक्व चिज सय्कागु जुनिंतिं जितः स्यनाब्यूपिं गुलि दु, दक्वप्रति जिं हानं जिगु जीवन दतले कृतज्ञता जिं देछानाच्वनेमाःगु दु। हला? उकिं अय्जूगुलिं जिं थ्व ज्या त्वःती नं मखु। हानं फत धाःसा छाय् मयाः, जि थौं पासा, जि नाप न्ह्याबलें नाप नापं झाइम्ह पति पासा कविन्द्रजित नं जि थौं नापं ब्वना हयागु दु। छाय्धाःसा छम्ह दक्वसिया अप्वः दुःख सियादीम्ह, मचा क्यबय् दुःख सियादीम्ह छम्ह वय्कः नं खः। अय्जूगुलिं वय्कः समेत जुयाः जिमिसं ज्या यानागु जूगु जुनिंतिं थौं वय्कलं नं छुं छुं चिज अवश्य न्यने हे माः धकाः ल्याः जिं वय्कःयात झासँ धकाः अनुरोध यानाः नापं हयागु खः। हला, थौं जिमिसं यक्व खँ छिकपिनिपाखें न्यने दत, सय्के दत। उकिया प्रति चाहिँ जिपिं अवश्य कृतज्ञ जुइ। कृतज्ञ जुइ छु धाःसा जिमिसं याये फुगु ज्या बांलाक यायेत कुतः याये। धन्यवाद। हनेबहःम्ह शान्ता मानन्धरजु, अथे डाक्टर तेजरत्न कंसाकारजु। जिगु बिचाः ला गन धाःसा बुराम्ह जूतिं न्हाचः सुवर्ण शाक्यं धाःथें थःम्हं गथे स्यू मस्तय्त अथे यानाः कनेगु, अथे यानाः कनेगु धाल ला व हे ला, अथे कने धायेबलय् उपदेश थें जुइगु जुल। अय्सा आः गय् यानाः कनेगु धयागु जिगु मनय् छगू कुतूहल जुयाच्वन, छिकपिन्सं अथे हे जूगु जुइ। आः छुं च्वये माल धाःसा, छुं तये माल धाःसा, मचातय्त थथे याये मते धाल धाःबलय् उपदेश हे जुइगु खः ला? आः गय् खः हला? अय्सां थ्व झीके स्मरण यायेगु, मनन यायेगु थ्व विषय खः। आः थौं झीसं छिकपिन्सं झायाः न्ह्यइपुक न्यंकादिल। वय्कः शान्ताजुं नं तपाय्म्ह झ्याःकः झीत साप हे न्ह्यइपुक, न्ह्यइपुगु किसिमं शैलीं झीत कनादिल। आः अनुवाद साहित्य झीसं गय् गुथं न्ह्याःवनेमाः धकाः धयागु डाक्टर साहेबं झीत कनादिल। आः थ्व यक्व सुभाय् बियाः थ्व सत्वाः तज्यू धयाः थ्व नेपाल भाषा परिषदं गुगु थ्व ज्या याना वयाच्वन। थुकी हानं हानं जुइबलय् नं छिकपिं थ्व हे किसिमं झायादीगु मनंतुना थ्व सभा थनं तुं क्वचाय्के। सुभाय्।